यज्ञ और संस्कार बढ़ा के मानव के तैयार करके, कन्या कौशल शिविर लगा के नारी के उद्धार करके, शक्ति और सेवा खातिर विश्व में आपन काम करके, पूजा खातिर जमीन मांग के मंदिर के निर्माण करके, उत्साह बढ़ावेले सबके सहायता देवेले सरकरिया हो। उत्साह बढ़ावेले सबके सहायता देवेले सरकरिया, हमके ले जला हो मानवता के पुजरिया। कौना ओरिया हो कौना ओरिया, हमके ले जला हो मानवता के पुजरिया, हमके ले जला हो मानवता के पुजरिया।